ಜಾಹಿದ್ ರಮೀಜ್ ಫದ ಬೇಫುಳುನ್ ದಕ್ಕನ್ ಜೆಹೆ ಅದಿ MMPRC ಹಿಯಾನ ಫದ ಏಕೆ ಬೋಡತಿ ಮಸ್ಸಲೆತಗುಗೆ ದೌಲತ ಲಿಬೆನ್ ಜೆಹೆ ಗಿನಾದದೆಗ್ಗೆ ಫೈಸಾ ಹುರಿಯಿರು ಮಿ ಫೈಸಾತ ಹೋದುಮುಗೆ ದೌಲತುನ್ ಗೆಂಗುಳೆ ವಕಿ ತರುತೀಬೆ ಒವೇತೋ ಅದಿ ವಕಿ ಮೀಹಕು ಇಸ್ತಿಸ್ನಾ ನುವಾನೆಹೆಂ ಫೈಸಾ ಹೋದುಮ ಮಸಕ್ಕ ಕುರಂಜೆಹೆ ವಕಿ ಉಸೂಲೆ ಕಂಡೇಳಿಫೆ ಒವೇತೋ ಒನ್ನ ನಮ ಉಸೂಲು ನುವದ ತರುತೀಬಾ ಎಗ್ಗೊತತ್ತೋ ಮಸಕ್ಕ ಕುರವ್ವಾಣಿ ಶುಕ್ರಿಯಾ शुक्रिया इज्जत नंबर इस वाला जवाब दो भंडार नायब फरसत अरे शुक्रिया इस्ते रईस गानून तंफीज को मुगा मसले तक कोटा मुशेल मुगा मी वकी हास उसूल लेंगे इस फरात करना वरना दौलत में इस फरात का फैसला देन जही कमा भंडार नायब गोफीहा मी दौलत की इदारा है को मसला खुशहाल आफी कम गवानी नामा और उसूल को हम कम फरात के बच्चों से दावा करेंगे हम वकी फरात बीती वकी हास उसूल है नोना नाम को यह फरात के बच्चों बस गानून हम कमा कीगा तंफीज को लेगा शुक्रिया भंडार नायब देंगे और फुर्सत मेहरबानी गादोल देखने दायरा इज्जत नंबर मीका अहमद नसीमा शुक्रिया इस्ते रईस नवाविस नवंबर देहास बावी होगा मिहारुगे भंडार नायब अदेर विलिमाल दायरा के मेंबर ट्वीट कुरा वे मी मालियत के होरी माद फैसा कोलो रट्टे रहमतरिना बहाल गानूना हिलाफा हदाफा व उसूल इब्बसुमका गुलिगेन दिमावा मसलता हुशालानी शरीयता रईस जमहूरिया के ओफीहुगा उफद्दा कमिटी यकन्नु मिगोता बदल दिनमकी सरकारों गानूना हिलाफा कुराकम हेविमा मिहार सरकारों शरीयता नुगोस बदल दिनमुगे कंकं कुरिया मिदनी गानूना एग्गोतक्कमा गबूल फुल कुरबंतो शुक्रिया शुक्रिया इज्जत नंबर इस वाला जवाब दो भंडार नायब फरसत मिसाल का वेलकम हवाले फहूं मी इवेस फरा तक बदल दिन मटका एक फरा तक बदल दिन मटका एक वाला फिर कमेटी और वाले वाला हम एक कमेटी की दशों एक कमेटी फद्दा के इवेस फरा तक बदल दिन में इवेस कमें और मैं रेगिंग उसे मैं बार देख मी शरीयत होशा नाला इवेस फरा तक बदले और मैं सरकार को दीफा वाने तो मी और का गाबोदर नुकरे शरीयत होशा नाला इवेस फरा तक बदल दीफा उन्नाने का मका देख हमें कनी मी मेदो मैं फुर्तम करे उन सवाल ही बने बेस्टनेट कुंफुन्या गुले बातों आलवान कुल में जन्ने भी हैं देहास मी सब्बी हो गए मैं महो और लफे दीफा उन्नाने एक फाहूं मी ऐसा रुका रुका कुलवा लाफो होरी सेटलमेंट तक गुले बातों यार रुका दिसंबर को आलवान में वही गोते काना लाफो तीमा फाहूं निम निमुमा एक गोबा गोते मातीम बेस्टनेट मसला गोस itu lafai din mo masake alome kuyenge begenda शुक्रिया भंडार नायब देंगे और फुर्सत मेहरबानी केंदू दायरा इज्जत नंबर मारूफ जाकिरा शुक्रिया इस्ते रईस सरकार का फरातुं दिवे रजित का एक वेफावा एब्बसु में नूस बयानकु वजीर कुनरे नूस बयानकु वाले विधान तो नुवता सरकार हिस्सा व कुंफुन्यकु एब्बसु वाले विधान तो एब्बसु मागे गेल्लुम को बदल नुदी नुवता शरुई मरहला नुनिम्मा शुक्रिया शुक्रिया इज्जत नंबर इस वाले जवाब दो भंडार नायब और फुर्सत शुक्रिया रईस इवेस फराता का एक ही सरकार मस्तादी अमीन कुंफुन्यकु सरकार कुंफुन्यकु इब्बसु में वेफे कम गवानी पारनम इब्बसु वालम वानी इब्बसु मगा बायकोफा गो तुगमती नोत गानु का बायकोफा गो तुगमती इनो गतक मी इब्बसु में वाले विधान का मका आलोन का बदल को शुक्रिया भंडार नायब देंगे और फुर्सत मेहरबानी हुलमाले देखने दायरा इज्जत नंबर डॉक्टर अहमद शमहीद शुक्रिया रईस मरहबा वजीर फेनक्का के कुरी के एमडी अहमद सईद मच्चा अस्मी हसीद नाम गोतुगा बेणु कुरुमु कुरोन शरीयतुगा निमुनु गोतुगा शरीयत निमुमुगा गाजी बैंक रईतुना हिदमत दिन में वफदेवा फेनक्का स्टोक ऑफ द कुंफनित कुम पीआर हेद कुनुबकी कोग्गन्नुवान कमक गोतुगा देहवा गोता ए हुकुमुगे बैंक ಈ ನಹಮ ಗೊತ್ತುಗ ಬೇಣು ಕುರೆ ಫಾಸಾ ಗೊತ್ತು ಅಮ್ಮ ಎಮ್ಮ ಮಿಫದೆನ್ ರೈತುಂ ಫಾಸಾ ಹೇದಕುರು ಮಿಹಾರ್ವಾನಿ ಕುಂಫಣಿತಕ ನೋಟಿಸ್ ನೂನೆ ಮಿ ಫಾಸಾ ಮಿಗೊತಂ ಹೇದಕುರು ಮುಟ್ಟಿಫತೋಯೆ शुक्रिया इज्जत नंबर इस वाले जवाब दो भंडार नायब और फुर्सत करो शुक्रिया इस्ते रईस एक पूरे भी सवाल की आलगंडो के मी औंडा हवा को फे मसिकतुगे
दायरागा हिमेने सुवाल कम निवासी वालों का एक जवाब दाना करने शुक्रिया बंडार नायब देंगाउन फुर्सत मेहरबानी फॉर्म लग देखुन दायरा एग्जिट नंबर इब्राहिम हुसैन शुक्रिया इज़्ज़त रईस ರೈತುಂಗ ಹಿಮಾಯತ ರಕ್ಕಾತಿಕ ಮಟ್ಟಕ ಗಾನುತಂಗ ಹೆದಿಗ ಅನ್ನ ಇರು ಗಾನುನ್ ತನ್ಫೀಜ್ ಕುರುಮಗ ತಫಾತ್ ಕುರುಮ ನೆತಿ ಹುರಿಹಾ ರೈತುಂಗ ಹಗ್ಗು ಕಶವರ ಕುರುವೆ ಕಮ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಕಬು ಕುರವಂತೋಯ शुक्रिया इज्जत नंबर इस सवाल जवाब दे बंडार नायब और फुर्सत हरु आलोंडु गबुल कुरनी गानुन तन्फीज कुरुमगा हम एब्बेस फराते मी तफात कुरुम नेति कम कुरिया गेंदम वाने कमा दें मी मिहार कम कुरवे तो नोंतो දැන් බයි ෆහරුග කංකන් දිමාවා ගොතුන් ලයිතුන ගබුග කුරවේ ගානුන් තම්ෆීස් කුරුමක තෆාත් උන්තගේ ගොලේ කම ඉෆද حالت හොග හැම එකංකම් බලා එකංකම් ඉස්තාකුම කංකම් වෙසම කුලිය ගෙන්ද එකම අනුන් ගබුග කුරණි ගානුන් තම්ෆීස් කුරුමක හොරිහා ෆරත්තකු වෙසම හම කම ඉන්සාෆා එකී කම කංකම් කුරවම शुक्रिया बंडार नायब देंगाउन फुर्सत मेहरबानी हुलमा तुर दायरा एग्जिट नंबर हुसैन शरीफ शुक्रिया रईस इज़्ज़त वज़ीर दिवेही दौलतुन रैयतुन दरणवेरी कुरवाफा एकी सरकार तकुम वणी फ्लड तक गैम कोफा अदि वरगिन रैयतुन कबूल कुरा गोतुन एकी सरकार तकुम दीफावा फ्लड तक गोतिता एई नुहग्गुन अदिदरिकम बेरुं लकी नाजास रोणी अमिल्ला भारत के फोरा गोता एकं कुरेफा वाकम रैयतुन कबूल कुरणी इफद कंतत मिगोता कुरेफा वा थीवे मी अदलुम बेरु कुरेफा कमक वाती रंगलो इंसाफरे मगुम मिकंतत कुरिया गेंदियोम एव्वेस विष्णु फळे इज्जतरी भंडार नायब गेंगुळुवंतो शुक्रिया शुक्रिया इज्जत नंबर इस सवाल जवाब दे बंडार नायब और फुर्सत हरु शुक्रिया इस्तरी रईस इज़्ज़त नंबर ती कुरवे सवाल लुगा जवाब दानवती नगल वाहक फलति विदालुई वलगिन रैतुन गबुल कुरे मी दिवे राज्येगा बोहिया वहिकम दिबमुगा हम कम नोनक एकी कोम्मे सरकार कोम्मे एव्वे सरकार का रैतुन मिकमुगा वकी सरकार इस्तिस्ना कुरमन नेति हम एव्वे सरकार का मिकमुगा रैतुन हो इतिबार नुकुलाकं एदे आलम एन्नेस कबूल कुरन जे हकीकत मी मसले हल्लें होद मट्टक अलगन में वान मेहा सरकार फरातु रैतुन वजदी है बोहिया वहिकमुगे बिले होशहालाफ बोहिया वहिकमुगे बिलुगा और तफसील को बयान को फोनाने सोशल हाउसिंग रैतुन फोर को देवे गोतका एकंकमुगा मी बदंजी है क्राइटेरिया तका एकमुगा दफ्तर एकुलवालुगा मी हुरिहा अंक बड़ा तफसील को बयान को रैतुंग मजदी है सरकार मिहार उन्नाने बिले फास को अरुण कबूल कुरनी रैतुंग मजदी है सरकार में खुशलाफ में बोहिया वहिकमुगे बिल फासवी कम फासवी उमु ती मसले वाला बड़ा हल्ले लिबिगन दाने कमा मी बेइंसाफु मी एक फरात तक मी बोहिया वहिकन लिबुमा नुदिबुम मसले वाला बड़ा हल्ले लिबिगन दाने बिल कम मी गाउन वेगन दाने कमा अरुण कबूल कुरनी शुक्रिया बंडार नायब देंगाउन फुर्सत मेहरबानी महिबतु दायरा एग्जिट नंबर अहमद वारीगा शुक्रिया इज़्ज़त रईस मी आलगोन कोल्दम बेनो सवाल की एमएफओ में निमिदी एमडीपी सरकार फसहर दो तेरेगा किहावरेगे बदल कमिटी नो त रईस ऑफ युग तेरे ओ कमिटी हिंगाफे तो एरुग दहस नवाराग रईस मजलिस इंतहाब दुवसरो बिग किया कुंफुन्यका पीएसएमओ हद्दी अड्डेवरक मिलियन रुपया दुवसरो दोकुरी अदि एक फहम वेस कमिटी हंगदाग वरगिन फळतका अच्छी बदलोगत गदी किहावरेगे वैल्यूएशन एपिसोडक भंडार नायब ऑफियो नोते हिंगादी एग्रीमेंट तो होगा दी दौलत गेल्लुम बागत नोते इंसाफ वरिकम एकिबावे किहावरेगे बदले देफो तो एमडीपी सरकार देते शुक्रिया इज्जत नंबर इस सवाल जवाब दे भंडार नायब और फुर्सत हरु अद शुक्रिया सरी रईस मीगा रईस जुमहूरिया गफी हूं ए कुलवाला फॉर सेटलमेंट कमिटी एक फरात का दीफुरी बदलता हो गया मिंगर और मैंने अंदाजा को नहीं गया गाना असते का मिलियन वर अराने का असते का मिलियन वर अराने का और गबुल को नहीं ए मी एक फरात का दीफुरी रात का फॉलो का निस्तन के वैल्यूएशन ने हदायर हुआ एक बेरूम में मी एक सेटलमेंट कमिटी के बेरूम में से एक फरात का मी बदलता दीफा बहुरी मी मीडिएशन के मरहला है एक फरात का दीफुरी बदलता का आदि कोर्ट में बेरूम सेटलमेंट कमिटी के कूलिंग आदि एहन कमिटी में फद्दाग में स्मिकाल कंटेंट तक कोले फ्राई बहुरी एक वैल्यूएशन आदि और मैंने हिदी फेर में है ना मैं और गबू को ने असते का मिलियन अवुरे मी मच्चा दाने का शुक्रिया भंडार नायब देंगाउन फुर्सत मेहरबानी गदल देखुन दायरा एग्जिट नंबर मीका अहमद नसीम शुक्रिया इज़्ज़त रईस
ಬಿಡಕ ನುಲ ಮಶ್ರೂತ ವಜೀರುಂ ಕಂಡಾಳ ವಕಿ ಕುಂಫುನಿತಹಕ ವಕಿ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ತಕೆ ದಿನಮಕಿ ಕೊರಪ್ಷನ್ ಹುಳುವೆ ದೊರೆಕ್ಕಮ ಗಬೂಲ್ ಫುಲ್ ಕುರವಂತೋ ದೆನ್ ಚಾಗೋಸ್ ಮಸಲಾಗ ಮಿಸರುಕಾರು ಇಂಗ್ರೇಸ್ ವಿಲಾತುಗೆ ಬೊಡು ವಜೀರ ನುವತ ಸರುಕಾರ ಎವ್ವೆಸ್ ಲಿಯಕಿಯುಮೆ ಸಿಟಿಯೆ ಫೊಣವಾಫಾ ವಾನೆತೋ ಮಿಹಾರುಗೆ ನಿಮ್ಮುಮ ದೆಕೊಳ ಶುಕ್ರಿಯ शुक्रिया इज्जतरी मेंबर इस वाले जवाब दे भंडार नायब और फुर्सत करूं अदे शुक्रिया इस्तरी रईस ती देवने कुरे सवालों जवाब मी चागोस मसलागा दिवे सरकार को फरातो इंग्लिश सरकार सिटी फॉर माफा वे दें मी फुर्सत ती कुरे सवालों जवाब आम को बीडो का हुलवा नुला प्रोजेक्ट हवाल कुरमकी ए बालत गवादुगा हमा उन्ना कमे ज़मान मिहारू अलग पूरा कमे नो है कि ज़मान सुरे मालियत गवाद को ओवे सिंगल सोर्स प्रोक्योरमेंट उसूलों में प्रोजेक्ट हवाल करे वहाँ किया अदि रेस्ट्रिक्टेड में बिडिंग उसूलों में एकम करे कमा मैं फहम मालियत गवाद ज़मान सुरे अमल कर मगे मालियत गवाद देहास 23 वन हर जुलाई और ना जुलाई जून जुलाई हिसाब का में बदल गए दिए कुरिंग अमल कर में दे मालियत गवाद को बदल का मोलिंग आधा मालियत गवाद में का अमल कर फेट्रुनी देहास 23 वन हर इमालियत गवाद को सम मिदन नवी हैं में आम को बिडक हुड़वा दुमुगा बदलगा सिंगल सोर्स प्रोक्योरमेंट उसूलों में प्रोजेक्ट हवाल कुरुमा अदी एक इतनो रेस्ट्रिक्टेड बिडिंग उसूलों प्रोजेक्ट हवाल कुरुमा कंका हमा एकं कुरान उसूल त बैंक ऑफ अबे अदी एकं कुरायरु एक सेफ गार्ड तबे सब गाउन का बैंक ऑफ अबे එහෙම අරුණ ගබු කරනේ ගානුග මේ මාත් ගවාදුගේ බුණා සේෆ් ගාඩ් තක එක්ක බා ගොතුන් අතින් එකන් කුරුමකි ඒ මේ ඒක කරප්ෂන් මේ කරප්ෂන් එක්ක නැත්තාලේ වෙන්නේ කියලා අරුණ දන්නවා එහෙනම් මේ කරප්ෂන් කන්තත වල බොඩකම මේ කුඩ කුඩ වේන කන්තත හේකම එහෙම මේ දන්නවලවා දන්නම් වෙනවා වහකේ කි ඒ අලක කුරා කමෙන් ඕනේ අබඩ සමාදස් ගවාදුතේ කම කුඩවේ කම කේ शुक्रिया भंडार नायब देंगे और फुर्सत मेहरबानी हनीमाव दायरा इज्जत नंबर अब्दुल गफूर मूसा शुक्रिया रईस MMPRC मसला फनारा हारवी बाबाफा उन्नता कस्टमों हमस्वेगन दिएरुगा सालिसपुर दे कंटेनर का मसला नुबली भाट्टापुरी विबेफुलों के कानूनी जिम्मा आदा नुकुरुमकी कानून हिंगुम हुरसलों का मनिकवान कबूल करो बंदो शुक्रिया इज्जत नंबर इस वाले जवाब दे भंडार नायब और फुर्सत करूं अलवन करने कॉम्बे फुले की कानूनी जिम्मा में आदा नुकरे निकाल बोलने की देख मैं अलवन कबूल करने में दौलत की कमागुलों हरी इदारा तंगे बहुत ही फदा मसला तब बाला इदारा तक कोई मसला तब बाला वाने कम ती विदालु हैं MMPRC मसले की फसाहा बड़ी गिरन दस फे मसले इकांका बेदमट का दौलत की कमागुलों हरी इदारा तंगे बहुत MMPRC मसले अगले को तो मंडा ना बॉफी हम यहाँ तना खुशहाली फुल हुलिहा मसले तंग अलवन में वाने शालिया तंग खुशहाला මේ විදාලු කන්තත් තක ගොලේ ගොතුන් හබා මේ දවතු කමා ගොලුන් හොලි ඉදාලා තකුන් මේ මසකෙත කුලිය ගෙන්දාන කබාලු මම කොනේ අරුණුගේ මසකතුගේ දායිලාගේ මෙහෙමනේ කම වාති අරුණ දෙන් සීදා තියසුවා ජාබ එරුවක නෙවාක දන්නවා शुक्रिया भंडार नायब मिहार और फुर्सत मेहरबानी इंगुरादु दायरा इज्जत नंबर इब्राहिम फदा शुक्रिया इज्जत रईस मरहबा एगी मी अरुणगे सवाल की MMPRC ಗೆ ಮಸಲೆಕಿ ರೈಸ್ ಯಾಮೀನುಗೆ ವೆರಿಕಮುಗೆ ಗಾದಿಯ ಕರಪ್ಷನ್ಗೆ ಪರಬ್ಬಡು ಮಸಲೆ ಎ ಮಸಲ ಬೆಲುಮಟ್ಟಕ ಎಮ್ಮೆ ರಂಗಳ ಫುರ್ಸತೆ ಲಿಬುಣಿ ಕೊನ್ ಸರ್ಕಾರ ಕತ್ತೋ ಶುಕ್ರಿಯಾ शुक्रिया इज्जत नंबर इस वाले जवाब दे भंडार नायब और फुर्सत करूं शुक्रिया ऐसे राइस अरुण कबूल करनी अरुण कबूल करनी अरुण कबूल करा तो के मसला बेदमुगे एम्मे मिलागोल फुर्सतें होती हमें सरकार को राइस जामिन के सरकार को मसला इंगोनो हिसाब मसला बेदमान का अरुण कबूल करनी ए सरकार के फहम देंगे सरकार के मसला बेदमट का एसेट में रिकवरी कमीशन में उफद्दा के ए कमीशन अब सासु खाईगा तो कमीशन का मैंडेट है गोते कमेंट एक कोडे गुण එහෙම මේ මසල බෙදුමට්ටක හම වර රංගල ෆුර්සත් දක ලිබි එක නුකුරවි ගොස්ස එකම අනුගම කර शुक्रिया भंडार नायब देंगे और फुर्सत मेहरबानी खेंदू दायरा इज्जत नंबर मौरूफ जाकिरा शुक्रिया इस्ते रईस
ಅರುಣ್ ಹಮ ಮೀ ಮಜ್ಲಿ ಹೋಗೆ ಬೈ ಕಮಿಟಿ ಹೋಗೆ ಬೋರಿ ಬೈ ಬಿಲ್ತ ಬಂಡಾರನ ಬೋಫಿ ಹುಂ ಅಸು ಲಫಾಣ್ ಉಲಿಬಿಗೆಂ ಉಟ್ಟಿಫ ಆಸಕೊ ಜುಡ್ಶರಿ ಕಮಿಟಿಗ ಅದಿ ಇಕ್ಸೋದಿ ಕಮಿಟಿ ಮಿಯಂ ಬಂಡಾರನ ಕೊಮ್ಮೆಸ್ ಅರುಣ್ ಬೇಣ್ಮಣ್ಣು ಎ ಕಮಿಟಿ ಹೋಗೆ ಬಿಲ್ತ ಲಸ್ವೆ ಹುಣ್ಣಾಕ ಮಿಯಕ್ ರಂಗಳ ಗೊತ್ತೆ ಹದ್ದ ದೆವ್ಫಾಣಂತೋ ಅದಿ ಹಮ ಹೆಮ್ಮೆ ಇಂಡಸ್ಟ್ರಿಯಲ್ ರಿಲೇಷನ್ಸ್ ಆ ಗುಳೆ ಗಾಣುನ ಗುಳೆ ಗೊತ್ತುಂ ಕುಲವಾದ ಫ ಗವಾದ ಬಂಡಾರನ ಬೋಫಿ ಹ ಗೆಜೆಟ್ ಕುರುಮಟ್ಟ ಕಾಣುತ್ ಲಫಾಂ ಹುಷಾಳಾ ಫೊಣ್ಣತ ವರ ದೋಸ್ ವಿಚ್ එහෙනම එය මණ්ඩාරනා බොෆි හුන් ලෆයිට් නුදබේතිවේ ගවෑදු විස් ගෙජෙට් නුකුරේෆා වනේ හැම ඒගොත මදනි ඉජුරාතුක ගානූනක් වෙස් වරම් මොහිම ඉස්ලාහතක ගෙඩන ජෙහෙකම ජේසින් එම් ෆෝන් ජුඩිෂරි කමිටියක වාහක දක්කම් ෆා කොරවි අදි එකම් වෙස් බණ්ඩාරනා බොෆි හුෂාලා ෆනේ බණ්ඩාරනා බොෆි හුන් එය ලෆයිට් නුදබෙගෙන් ಹುಷಾ ನೇಳಿಫಾಕಮ ವಣಿ ಮದನಿ ಇಜುರಾತ್ ಗಾವನಕಿ ವರ್ शुक्रिया इज्जत मेंबर को सवाल जवाब दें भंडार ने बाउन फुर्सत और शुक्रिया इस्ते रईस फुर्तम कमका मजली हो कमिटी ता होगा मितीर बिलता होगे मी कंकम गाळवणु मजदी होगे कमागुण होरी फरात तक मशवरा को कि हां वी है सवाह का तिमसल हाल कर मसे को दे then industrial relations गानुना गुलिगे हदंजे हे गवादुगे कंकम सारण बदल देना ये तो वी है सवाह का भंडारना बोफी होंदे जे लफा कंतंग अल में निमाल देना मदनी इजुरातु गानुना गेनजे इस्लाह रंगल वाहक फलति विदावले मदनी इजुरातु गानुनुग हुरी मसतक गुलिगे මේ ගානුන් තම්ෆීස් කුරුමුග හම වරික් බොඩසි දහිතකෙන් ඔබකම කෝට්ටකම සල්මෙන්න මාලුමාත් තීෆෝඩි මිකමා ගොලිගෙන් මේ කමා ගුළුන් හොරි එකකි කෝට්ටකුගේ මේ කෝට්ටකුන් ගානුන ගෙන්න බේනවා ස්ථාවතන් අලුමෙන් මිහාර හොදාෆි ඔදුම ෆහ බණ්ඩානාබු ඔෆීහුගේ වකීලුන්ගේ හැම හාස ටීම් එකකුන් එබ එමසකේ එබ කුරේ අරුණ හැම වර උම්මීදු කොලවේ මේ කුරිය මේ දෙතින් හෆ්තාගේ එහා දුක තේරේ ගවර්න්මන්ට් මසකේ නිම්මාදායෆා मदनी इजुरात गाँव गे नंजे मुहिम इस्लाहत मस्जिद मुशेन शुक्रिया भंडार ने अपने और फुर्सत मेहरबानी मनदू दायरा की इज्जत नंबर हुस्नी मुबारक शुक्रिया इस्ते रईस मरहबा भंडार ने उन सवाल की कानून नंबर हाई गोब दिहास आशय आम गवात का बे कानून का इमने गवात का कानूनी बार दिविदी की एर दिया एक तिरें अरुण हंदामणे मिहार एम गवायद के ओती නොදෙවි ගානුනක බදල් නොකර අබුරා බෙහුමුගේ සාබුන් දිවේ ගෙල්ලුමුගේ බදල් නගාදින ගවායද මි ගානුනක බදල් කුරුමට්ටක කිහතාක කුෂලේනතෝ එමසක කුරිය දේතෝ शुक्रिया इज्जत मेंबर इस सवाल जवाब दे मैं भंडार ने बाउन फुर्सत और शुक्रिया इस्ते रईस इज्जत मेंबर ती विदावले रंगल वाक फुले देहास अव्वन हारो गानुन असासिय अमल करबु फेशनु हिसाबु एरुगा बय गानुन तक बय गवायत तक गानुनी बाल दिनमट्टක මේ ආමගවත්තක බෙහි ගානෝන එකුලවාදා ඒරුග අස්සුග හයිගතුග ආමගවත්තක බෙහි ගානෝන්ග හිමෙනේ හුරිහා ගවත්තක මිහාර හොන්නම්වානි හයිගතු කාණ්ඩ ගබු කරා ගතුග මේ එකුලවාද ඒෆ එනමස් මියදා හැමෙන් ආයරුග අදිවෙස් ඒ ගානෝන්ග හිමෙනි ෆෙ එක්ගවාද ඒ අබුරුගේ ගවාද මේ ඒ ගානෝන උනිකුලේ අන්නනි අබුරුගේ ගානෝන මේ එකුලවාද එවිගේ මේ අලුගණු වෙස් බේනුමෙන් නොවේ ආමගවත්තක බෙහි ගානෝනු ඉතුර කුරිය ගෙන්දි මට්ටක හැම මිහාරු අරණ හීවනි මජදී හොම එමෆෝම් ෆාස්ට් කොෆ් ගොතුම් වෙජ්ජියා ආමගවත්තක බෙහි ගානෝනු මේ උයිගෙන් දාන මේ මියන්නහරුගේ එපිලි හිසාබුක එහෙම ඒගේ කුරින් මිහාරු ඒගේ හිමනේ අබුරුගේ ගවාදුගේ බදලුගේ අබුරුගේ ගානෝනේ මජදී මේ මජදී ෆාස්ට් කොම කිවර මුහිමකම එහෙම අබුරුගේ මේ මිහාරු අමලකම දබුරු ගවාදක බදලුක අබුරු ගානෝනේ මජදී හම් හොෂේර මට්ටක අලුම මස්සිකතේ කරම මිදනි මිමහු මිදවුරුක තේරේක මජදී හම් හොෂාලා බිල්ත හව ලිස්ටුග එහිමනාගේ අලුම මස්සිකතේ කරම මිදනි මිදවුරුක තේරේක මුහිමිනිජ්ජ කම ගවනිනම මියන්නහරුගේ ප්‍රථම දවුරුක තේරේක මම ලස්ටගේ අලුම මජදී හම් අබුරුගේ මේ ගානෝන හොෂාලා शुक्रिया भंडार ने देंगे और फुर्सत मेहरबानी हुलमा दे देखनो दायरा इज्जत नंबर डॉक्टर अहमद शमीद ವಜೀರು ಇದಾಳಫ ವೆಜ್ಜೆ ಮಜ್ಲಿಹುಂ ಫಾಸ್ನುಕ ದೌಲತುಗ ಬಜೆಟ್ ಬೇಣು ನುಕುರವೇಗತ ಕಾನೂನ ಇಸ್ಲಾಹು ಗೆನವುಮ ಫಾಸ್ನುಕ ಬಜೆಟ್ ಬೇಣುಕ ಫ ಮಸಲತ ಮಿಹಾರು ಮಿದೆನಿ ದಿರಾಸಾ ಕುರಮುಂಕಮ ಮೀ ವರ ರಂಗಳು ಕಮಗ್ಗತು ವಳನ ದೆಕೆನಿ ಮಿಕಂ ಮಿಹಾರತಿ ಕಿಹಾ ಹಿಸಾಬಗ್ಗತೋ දෙමන සුවාලික සිංගල් සෝස් ප්‍රොකියුමන්ටින් කොරප්ෂන් මහ්ෆයි වදානකම ගබූල් කුරන්තෝ අහොණ අද හම යායකීග වසීර් මියත් තිදෙවි ප්‍රොෆෙෂනල් හම ජවාබ් තක හම ශුකුර් දන්නවා ඉගත शुक्रिया इज्जत मेंबर सवाल जवाब दे मैं भंडार ने बाउन फुर्सत और මේ ෆුර්තම් කුරේ शुक्रिया इस्ते रईस ෆුර්තම් තිකුරේ සුවාලුගේ ජවාබ් දන්නවති අරුණ එදුවස් මේ එවාහක මේ
එකම නුස්වලින්ගේ බදල්මක දෙකේ වාහි කරන තිබදාවන මේ එවාහක මේ අරඬු මේ ඒරු සාරන් දෙන්නමින් එකම ගොලේ ගොතුන් ඔඩිටර් ජනරල් ගොෆීහා ෆිනෑන්ස් මිනිස්ට්‍රිය අල්මේ මෂවරා කරමුන්නේ මිදන එහෙම ඔඩිටර් ජනරල් ದಿ ෆිනෑන්ස් මිනිස්ට්‍රියෙන් එමස්සල මේ කුරිය ගෙන්දා ගොතකුන් අලුගනුගේ මේ මාසිකේ තුල මේ කුරිය ගෙන්ද වෙන එහෙම එමස්සල හා ෆිනෑන්ස් මිනිස්ට්‍රිය ದಿ ඔඩිටර් ජනරල් ගොෆීහා මිහාස් බලම දාකම අලු ගබු කරණි දැන් දෙවන තිකුරේ සුවාග ජවාබුග මේ සිංගල් සෝස් ප්‍රොකියුමන්ට් උසූලුන් මේ මාසික හවාල් කුරා කමුග වනීනම කරප්ෂන මග්ෆහි වානතෝ අරුණ ගබු කරණි මාලත් ගවාද මිහාර එකොලවාලා ෆේ ගොතුන් සිංගල් සෝස් ප්‍රොකියුමන්ට් උසූලුන් මේ දෙවෙනි වකි हालत තකිග්ග කුරිමසවන් ෆහකුරි ෆදා මේගේ බොහොඩි ගානෝනුග මේ ගවාදුගේ බොහොඩි සේෆ් කාඩ් තකි මේ එකොලවාලා ෆෙමයි ගානෝනුග එබුනා සේෆ් කාඩ් සක එක්ගවා ගොතුගේ මතින් මාසිකේ හවාල් කුරෆි කමුග වනීනම කරප්ෂන් ගේ අමල්ත හා වර බොඩ මේ මදු කරවෙන් දානක මානු ඒ වල ખાસ حالت එක වල මේ වගුතුගේ ගොතුම මේ ආමකෝ හොළුවා නුදා කොඩුවේ ජාතුගේ මාසිකේ සිංගල් සෝස් ප්‍රොකියුමන්ට් උසූලුන් මේ දෙවෙනි එහෙමම ඒ ගානුගේ බුණාවත මේ එකම කොෆි කමුග වනීනම වර බොඩ කරප්ෂන් කන්තත මේ මදු කරවෙන් කමානු ගබු කරා शुक्रिया बंडारा नायब देंग और फुर्सत मेहरबानी हड़ीमादू दायरा की इज्जत अब्दुल गफूर मूसा शुक्रिया रईस अरवण में कुरानी वाला साफ सवाल है मिसवाल की फनारा हार वंदेंग MMPRC के मसले एंटी करप्शन कमीशन बाबा पोतुम की एबेफोन के कानून जिम्मा फुरिया में अदा कुरउन कम गबूल कुरवन तो है अने सवाल की हमस्तुस वंदेंग हिफाटा फुरि साले फुर दे कंटेनर वगन नगाने बैक होदा बैक लवा वगन नगं एमसल एब्बेस वर्ग नुबला कस्टमर को बाटा फुरुम की कस्टमर को वेरिंग कानूनी जिम्मा फुरिया में अदा कुरा कम गबूल कुरवन तो है बंडारा नायब शुक्रिया इज्जत मेंबर इस वाले जवाब दे बंडारा नायब और फुर्सत शुक्रिया इस्ते रईस अरवण हीवणी दौलतुगे मी एक इदारा तक इस्पेरी अदि हासको मिनिया मोससा तक एबेफुनुगे जिम्मा अदा नुकुरा खबा वनी वाखम गो वनी नमा एकम बेलुमुगे जिम्मा सोती इज्जत मेंबर यापुनुगा ए फरात जवाबदारी कुरमा की आलगड करे वेन खबेनो फरात जवाबदारी कुरमा की मस्जिदिया को मेंबर न करे वेन खमे इज्जत मेंबर हाइगतुगे गबूल कुरा वनी ACC के मेंबर फनारा हार वंदे का MMPRC मसल बला तिबे कमा गबूल कुरा वाखम गो वनी नमा आलगड देखे गतुगा मस्जिदिया को कमा गुलुम होरी मी कमिटी तक मसला खुशाल आगे kan kuye gendeven vidala content masala ago estawsuge ebbes idare age ebbes videku gauna gawada hilafa nota ebe fulunge zimma purihe ma ada nuko mi nukora ba kama izite member gabu kora ba kama gawani nama etum ajali hoge kama gulum hori mi committee masala खुशाल आगे kuye gendeven kama anu gabu kora eti be fulun korobam mes jehe kama kama anu gabu kora शुक्रिया इज्जत मेंबर देंग और फुर्सत मेहरबानी फुम लोग दखुन दायरा की इज्जत मेंबर इब्राहिम हुसैन शुक्रिया जता रईस इंसाफुम बेरुं वरगिन कुंफनि तहक निमिदिय सरकारम बदल दीफवा कम शक्कु कुरेवे एतक्कम हिंगाफ वा इरुगा एकंकम बेलमट्टका कुरेवे एव्विस मसक्कतिन एबेतोए अदि बदल दिनम कानून इस्लाह गेनवम मिनिस्टर को विष्णु फुले बहुरितोए शुक्रिया इज्जत मेंबर इस वाले जवाब दे बंडारा नायब और फुर्सत आज शुक्रिया इस्ते रईस अरुण कुरिवे स्वाहा कुरि फदा मे सेटलमेंट कमिटी मे की फरात का दीफुल बदलगे मसल तंग अरुण में बला दिरासा कुरमा फहो हुरिहा सेटलमेंट एग्रीमेंट तक अरुण में वाणी मे बातिल कोफा एहमे बातिल कुरमा फहो सेटलमेंट को गोतुगा की फरात का दीफा होरी बितंता अतलुग मसे के वसा में कुरिया गेंदा एहमे मसल तक अब कुरिया गेंदवे दें मे दिवे राज्य का बदल दिन में गुले कानून आदमी हाथ नहीं कोला वाला फिर वेवे එහෙම මේ දෙවන සවාලුගේ ජවාබ කී බදල් දිනවා ගෝලේ ගොතම আদি ගානුන මේ නොන වාකින් එක शुक्रिया बंडारा नायब देंग और फुर्सत मेहरबानी हुलमा उतर दायरा की इज्जत मेंबर हुसैन शरीफ शुक्रिया इज्जत रईस और वजीर अड़गुण सवाल की दिवेही दौलत के मबदऊ के माँ बदे की दिवेही बस कंबड़ो मका को सवाल कोल्लम बेणुम वनी बंडारा नायब फरमा कुफ वणुवा बिलतो को वरक गिनाय कुरे फरंजी बस बेणु कुरेइफा बैफार अळगण मेन्न दिवेही बहुं कियं उळेरग नुकीदागो इवेसे बेवे එහෙම වීම අලුගණ මෙන්ගේ දිවෙහි බස් ගෙල්ලිගේ මිදා දිවෙහි බස් හිමා කුර්මට්ටක බිල්ත ෆර්මාකොක්ගෙන් මිතන ෆොණුවා එරුග
විහස් බොඩ දිවෙහි බස් බේණු කොගෙන් එබිල්ත ෆර්මා කොගෙන් මිකොළ ෆොණුවෙන ගොතක එකංකං කුරුම්ගේ විස්නු ෆුළු ගෙංගොළු වනි කිහිනෙත්තෝ වර ගිනාගේ බෝරි මිසාලගේ ගොතුන් මසක්කතුගේ මාහාවල අලගොණ මේක වෝක් සයිට් අලගොණ මේක දිවෙහි බහම වර රීති शुक्रिया इज्जत नंबर को सवाल जवाब दे मैं भंडार नाबान फुर्सत करूँ शुक्रिया इस्तरी रईस भी अरुणस कबूल को दिवेही बहाकी हम वाला में मुसंदी बाहे में अरुणस विहास बोर्ड का मासे की कुरंग बिल्ट फनवायर वो दिवेही में विहास बोर्ड का इंग्लिश बस तक एक हिमना एक कुरे कुरे तो हेमा कुरे में तागो साउंड हम हास समाल का में दीगे हम ती विदालु को था विहास बोर्ड का इंग्लिश बस ता हिमना बिल्ट फरमा को फनवायर तो मासे की कुरान वाह का दरनवा එනම ස්පීක හම බයිෆාර් දිමාව මසලේකි මි ඉංග්‍රීසි බස් මි බේනු මි කුරන් ජෙහෙනි ඒ මාද්දා එගෙනුනේ ගානුනගේ මෆ්හූම් මොලින් ඔලේ කාල ගොතක දිමාව හාලෙත් තහුග එකනි අරොමෙන් ඉංග්‍රීසි බස් ත බේනු කොෆුනන එනම කුයම ඉත්තා ගාල්මෙන් බිල්ත ෆර්මා කුරායරු ඉජිතේ මෙම්බර් ගති කම්මඩු මහම සා සමාල්කම දෙනවා කදන්නවා शुक्रिया भंडार नाब देंगों फुर्सत मेहरबानी गादोलो देखने दायरा इज्जत नंबर मीका अहमद नसीम शुक्रिया इज़्ज़त रईस दादी फ़हुम फुदहुंगे मसाइन आमुना देकोला बेनुकुरी लॉन्ग रेंज एकूस्टिक डिवाइस LRAD एवस पॉलिसी एतरेगे उसूल SOP नेति फुदहुम बेनुकुरम दिवमकी ओंकाल कामेत्तो भंडार नाबगे विष्णुफुलकी एकमुगा कोबातो शुक्रिया शुक्रिया इज्जत नंबर सवाल जवाब दे मैं भंडार नाबान फुर्सत करूँ शुक्रिया इस्तरी रईस अरुण कबूल खुला गोतुगा फुलहुंगे भारत बेनु प्रमाणी मी गावना गवाद एग्गा बागोतु मति एम मी एलरेड बेनु कुरमुगा वे फुलहुंगे तेलेगे पॉलिसी तके कुदवा अलीफा उन्नवान कम अरुण कबूल खुनी देन मी तिदाळु स्पेसिफिक मी कांता हुगा पॉलिसी कुदवा अला तोनो तो ए अरुण का यागिरेनो हेनो अरुण कबूल खुनी फुलहुंगे गावनुगे स्बायन कोफावा गोतु मति फुलहुंगे मी बारुगे बेनु प्रमाणी ए कानून गवादुगे इमुगे तेरेंकम शुक्रिया भंडार नाब देंगों फुर्सत मेहरबानी व्याकर दो दायरा इज्जत नंबर हुसैन सियाद जेसी एकलोगम वागोय बदल कुरान कमा वजीर मी भंडार नाब मिदिहार विदाळुवी मिकं मिहारोती किया हिसाबगतो आदि मिकं किहा दो है नागान तो अरुण सवाल की अरुण अदि सफारो वजी मी भंडार नाब शुक्र दन्नवा दाऊद के भंडार नायबे देवा फद जवाब तक देवम दाती वर बड़ा शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर सवाल जवाब दे मैं भंडार नाबान फुर्सत करूँ शुक्रिया इस्तरी रईस हम मीगे कुडे रखुला कोलिंग हम मेंबर को सहमति सुबाव ती गोतक पुरो बे अरुण देने एरो मी दिन जवाब की मी जेसी के कंपटीशन मी बदल करे नि गावना सासी इस्लाह कोगे गावना सासी गावण में जेसी कंपटीशन ना गोले इस्लाह होगे इतुरु में स्वाल गिने इस्लाह तके उशेहलमा मसके कोरम मिदानी एम मी एगितरें वाला बाइंग इस्लाहता मी हारुगे बिदाउरुगे तेरे गावण मध्य होशेलो मसके कोरम मिदानी हिंग इस्लाहता मी नाहारुगे मी फुरतम दावरा होशेलो त मसके कोरम मिदानी हेमा मी जेसी कंपटीशन एकुलेगे वागे बदल कोरम इस्लाह हम विहा सवाह का मजदीहा होशेलो टका हम मसके तय कोरम मिदानी मीगे ड्राफ्ट एकुलवा मटका दावते कमा गोलुं होली एकी फराता का मशवरा कोरम मिदानी आदिस मीगा मी एम रंगाल कंपटीशन नकी असहगी तो मीगे दिमाग उले इशू की मीगे एम रंगाल कंपटीशन नकी को बैक आदिस अलगन में हम मी उरिया फराता का आदि एबस गोतक नु एबस नवीगे मी उड़नी मीगा अरुण कबूल कुरानी सियासी नुफूजुं मी एकी बायफे जुडिशरी के उन्नबानी हम जेसी के कंपटीशन बदल वेगे खं कोरेगे ने हम एमसे के हम अरुण में बकुरिया गेन ने सीधा मीवेनी दो है गवर्नमेंट ना खुशे हेलेने एहन दन्ना आदि दती शुक्रिया भंडार नाब मिहा हिसाब सवाल के वगुत निमुनी भंडार नाब अनु हम वरबा शुक्र दन्नमं मिहा तनंग आयरु भंडार नाब कुरबं रईतुंगे मस्जिद के इज्जत मेंबरों उशलवा पर हुरिया सवाल तक जवाब देवा निमुनी एम एगडीर पर गिन वगुत मस्जिद के हेद कुरबागे मेंबरों कुरबे हुरिया सवाल तक वरफ में जवाब देवी थी मणिकवाना वरबड़ शुक्र दन्नम वरबड़ शुक्रिया
ರೈತುಂಗೆ ಮಜ್ದಿಯೋಗೆ ಗವಾಯದ್ಗೆ ಸತೇಗ ನೋದಿಯ ದೇವನ ಮಾದ್ದಾಗ ದರ್ಹಂ ಹಿತದು ದೆಕುಣು ದಾರಾಗಿ ಜೆತ್ರೆ ಮೆಂಬರ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ನಾಜಿಲ್ ಹುಷಳಬಾಫಾ ಕುಲ್ದಿ ಮಸೆ ಬನಿ ದಿಬಿಫ ಮೀ ಕುಲ್ದಿ ಮಸೆ ಹುಷಳುಮ ಹಿತದು ದೆಕುಣು ದಾರಾಗಿ ಜೆತ್ರೆ ಮೆಂಬರ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ನಾಜಿಲ್ ಅನು ಫುರ್ಸು ತರುವ ರೈಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಬಿಸ್ಮಿಲ್ಲಾಹಿರ್ ರಹಮಾನಿರ್ ರಹೀಮ್ ಉಳುಮಾಲೆ ವಿಯಫಾರಿ ಬಂದರುಗೈ ಬಹಟ್ಟ ಫೈ ಹುರಿ ದೆ ಕಂಟೈನರ್ ಸಿಂಗರೇಟು ಗೆಲ್ಲುಮ ಗುಳಿಗೆ ಹುಷಾಳ ಕುಲ್ಲಿ ಮಸಲ್ ಇವೆ ರಾಜ್ಯಗೆ ಸಿಂಗರೇಟು ನಗಮೊಂಗಾಯಿ ಡ್ಯೂಟಿ ಕುಲ್ಲಿಯಕ ಬೊಡ್ಕುರುಮ ಗುಳಿಗೆ ಸಿಂಗರೇಟುಗೆ ಅಗುತ ಇಂತಿಹಾ ಉಫುಲುಮುಗೆ ನತೀಜಾ ನಾಜಾಯಿಸ್ ಫಾಯ್ದಾ ನಗೈ ಬೋಡು ಅವುಗೈ ವಿಕ್ಕುಮಟ್ಟಕೈ ಬಯ ಫರಾತಕುನ್ ಡ್ಯೂಟಿ ನುದಕ್ಕೈ ವಗ ಸಿಂಗರೇಟ್ ಎತರುಕೋ ವಿಕ್ಕಮುನ್ ದಿವಮುಗೆ ಸಾಬುನ್ ಸಿಂಗರೇಟುಗೆ ಕಾಳು ಬಾಜಾರೆ ಉಫೆದಿಫೈ ವೀಹಿಂದು ರಾಜ್ಯ ವಗಂ ಎತರುಕೊರ ಮುಂದ ಸಿಂಗರೇಟು ದುಹಾಕ ಇತರುವ ಮುಂದಾಹಿನ್ ದಾಯರು ಅತ್ಲೆ ಗನವೆ ಏಗೆ ತೆರೆಯಿ ಮಧು ಅದದಿಗೆ ಮಿಂವರುಕಂ ಫಾಹಂಗವಾಂ ಒಂಹಿಂದು ದೆನ್ನವನು ಫದೆಯಿಂ ಅತ್ಲೆ ಗನವೆ ಫರಾತವ್ಗೈವೆಸ್ එකශීගෙන්වා ෆියෝල් එලිෆයි නුවාකමයි. එකංකම්ගයි ගානූන් තම්ෆීස් කුරා ඉදාරත්තවගේ ඉහ්මාලායි බයිවරුම් වර ෆුලාකො එක්කං බෙලිවේහින්. රාජ්‍ය වගන් එතර කුරනිකෝ මෝඩියස් කස්ටම් සර්විස් ඉන් හිෆහට්ටයි මෝඩිස් පෝට්ස් ලිමිටඩ් MPLගේ බෙලුම්ගේ දශකයි උළුමාලේ වියෆාරි බඳරුකයි බහට්ටා ෆයිහුරි. එම්මෙ බොඩු සයිසුගේ දෙ කොන්ටේනර් ದೆ ಸಿಂಗರೇಟ್ ಕಂಟೈನರ್ ಎತನು ವಗ ನಗಾಫೈ ವನ್ ವಾಕಮ ಮೌಲೂಮಾತ್ ಲಿಬೆಮುನ್ ದಾಹಿಂದು ದೆನ್ನವನು ದೆ ಕಂಟೈನರ್ಗೈ ಹುರಿ 13.5 ಮಿಲಿಯನ್ ಸಿಂಗರೇಟು ಗೆಲ್ಲುಮು ಮೋರಿಸ್ ಕಸ್ಟಮ್ಸ್ ಸರ್ವಿಸ್ ನೂತ ಮೋರಿಸ್ ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ ಲಿಮಿಟೆಡ್ ಮಿಹಾತನ ಎವ್ವೆಸ್ ಕಮೆ ಹಾಮ ಕೊಫ್ಫೈ ನೂಮುಗೆ ಸಾಬುಂ ಐದಾರ ತಹುಗೆ ಸೀದಾ ಬಯರು ನೂತ ಇಹ್ಮಾಲ್ ಮಿಕಮುಗೈ ಒಕ್ಕಮ ಬಲೈ ರೈತುಂಗೆ ತೆರೆಗೈ ನುಹನು ಕಂಬುಡು ಮಿಕಮುಗೈ ಬೊಡುಕೊ ಕಂಬೊಡುವುಂ ನುಹನು ಬೊಡ ಮಿಕಮುಗೆ ಕಂಬೊಡುವುಂ ಫಾಳು ಕುರ ಮುಂದಾಹಿಂದು ದೆನ್ನವನು ಸಿಂಗರೇಟ್ ತವಗೆ ಡ್ಯೂಟಿ ಗೊತ್ತುಗೆ ಅರಾಣಕಮ ಲಫಾ ಕುರ ಸತೇಕ ಮಿಲಿಯನವುರ ಗಿನ ರುಫಿಯಾಯಕಿ ದೌಲತ ಲಿಬಿಗಿಂದಿಯ ಬೊಡು ಮಾಲಿ ಗೆಲ್ಲುಮೆಕ್ಕಂ ಫಾಹಂಗವಾ ಹಿಂದು ರಾಜ್ಯಂ ಎತರಕೊ ಪೋಟುಗೆ ಬಹಟ್ಟಾಫೈ ಹುನ್ನ ಮುದಾ ಮಿಫದೈನ್ ಗೆಲ್ಲುಮಕಿ ಪೋರ್ಟ್ ಹಿಂಗ MPL ಪೋರ್ಟ್ ಸೆಕ್ಯೂರಿಟಿ ನುಬೆಲ್ಹೆಟ್ಟೇಕಂ ಹಾಮವಾ ಕಮೆ ಕಮಾಯ್ ಎಕಮುಗೆ ಸಾಬುಂ ವ್ಯಾಪಾರಿವೆರಿಂ ಎತರಕುರ ಮೊದಲ ಎವ್ವೆಸ್ ರಕ್ಕಾತರಿ ಕಮೆ ನೆಕ್ಕಂ ಹಾಮವಾ ಹಿಂದು ರಾಜ್ಯಂ ಎತರಕುರ ಮೊದಲಾಯ್ ಎತಕತಿ ಬಲಾ ಫಾಸ್ ಕುರುಮಾಯ್ ಬೆಲ್ಹೆಟ್ಟುಮ ಮೋರಿಸ್ ಕಸ್ಟಮ್ಸ್ ಸರ್ವಿಸಿಂಗ್ ಇಹುಮಾಲುವ ಮುಂದಾಕಂ ಫಾಹಂಗವಾ ಹಿಂದು ದಿವೆ ವ್ಯಾಪಾರಿ ಬಂದರು ತಕ ಬಾಲ ಮೊದಲಾಯ್ ತಕತಿ ಬಲೆ ಫಾಸ್ ಕುರುಮಾಯ್ ಬಂದರುಗೆ ಬಹಟ್ಟಾಫೈ ಹುನ್ನ ಬಗುತ್ ಬೆಲ್ಹೆಟ್ಟುಮ ಕಂಕಂ ಮಿಹಾ ದೋಹಳಿಕೊ ಒನ್ನಕಂ ಹಾಮ ಉಮಕಿ ಮಸ್ತುವಾ ತಕೆಚ್ಚಾಯ್ ವಿಯಫ್ ಹತಿಯಾರಾಯ್ ಗೋವಾ ತಕೆತಿ ಅದಿ ಎನುವೆಸ್ ದಿವೆ ರಾಜ್ಯಂ ಎತರು ಕುರುಂ ಮನಾ ತಕೆತಿ ಫಸೇ ಕಮಾಯ್ ಎತರು ಕುರವೇನೆ ಮಗು ಮಿಹಾರು ಹುಳುಫೈ ವಾಕಂ ಎಂಗಿಗೆಂದ ಸಬಬೆಕ್ಕಮ ವೀಹಿಂದು ಮಿಕಮುಗೆ ಸಾಬು ಮುಜ್ತಮೋಗೆ ತೆರೆಗೆ ಮಸ್ತುವಾ ತಕೆತಿಗೆ ವಿಯಫಾರಿ ಕುರ್ಮ ಬೇನುಂ ಕುರುಂ ಇಹುನವ್ವರೆ ಇತುರುವುಂ ಅದಿ ಹತಿಯಾರು ನುವತ ಗೋವಾತಕತಿ ಬೇನುಂ ಕೊಗ್ಗೆನ್ ಟೆರರಿಸ್ಟ್ ಹಮಲೆ ದಿನುಂ ಪದ ಜರೀಮಾತ ಹಿಂಗುಮ್ಗೆ ಫುರ್ಸತು ನುಹನು ಬೋಡ ಸಬಬಟ್ಟಕೈ ಗೌಮ್ಗೆ ಸಲಾಮತ ಗುಳೆ ಮಿಫದ ಕಮಕಿ ಅನ್ನಾಂಗೋ ಬೊಡು ನೊರಕ್ಕಲ್ಲೆಗೆ ರಂಗಬೀಲೆಕ್ಕಮ ದೆಕೆ ಹಿಂದು ಮೀ ಎಮ್ಮೆ ಮಸ್ಸಲೆಕ್ಕಮ ವೀನಮವೆಸ್ ಮಿಕಮಕಿ ಗೌಮಿ ಸಲಾಮತ ಅದಿ ಇಕ್ಸೋದ ನುರಕ್ಕ ವಾಗೊತ ಹಿಂಗ ಮುಂದ ಕಂಕಂಗೆ ತೆರೆ ಇಂಕಮಿಕ್ಕಂ ಫಾಂಗ ವಾ ಸಬಟ್ಟಕೈ ಮಿಕಮಕಿ ಕೊಮ್ಮೆಂ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹುಗೈ ಬಹುಸ್ ಕುರವೆಂ ವಾನೆ ಮಸ್ಸಲೆಕ್ಕಮ ದೆಕೆ ಹಿಂದು ದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಕಾನೂನು ಅಸಾಸಿಗೆ ಹದ್ಯವನ ಮಾದ್ದಾಗೆ ಶವೆಯನಿಗೆ ತಿಂವನ ನಂಬರುಗೈ ಬಯಾಂಕೊ ವೆರಿಕಂ ಹಿಂಗುಮ್ಗೆ ಬಾರುಗೆ ಫರಾತುಂ ಕುರ ಕಂದತ್ತ ಹಿಂಗ ನುಹಿಂಗಾಗೋ ಬೆಲೆಟ್ಟುಮೈ ಜವಾಬ್ದಾರಿ ಉಮ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹಾ ಮತಿಕೊಪ್ಪೈವಾ ದುಸ್ತೂರಿ ವಾಜಿಬ್ ಅದಾ ಕುರುಮೆ ಗೊತ್ತುಂ ದೆನ್ನವನು ಕಂಕನ್ ಸರ್ಕಾರಗೆ ಸಮಾಲ್ಕಮ ಗೆನವ ಮಟ್ಟಕ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ಗವಾದುಗೆ ಸತೇಕ ನೋದೆ ದೇವನ ಮಾದ್ದಾಗೆ ಹಾಗೆದಶು ಮಿಕುಲ್ಲಿ ಮಸಲ ಅಳ್ಗೊಂಡು ಹುಷಾಳ ಇಂಥದ್ದು ದೆಕ್ಕುಣು ದಾಯರಾಗೆ ಮೆಂಬರ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜತ್ರೆ ಮೆಂಬರ್ ಮೀ ಕುಲ್ಲಿ ಮಸಲ ಹುಷಾಳಂಗ ಅವನು ಫುರ್ಸತು ರಿಯಾಸನ್ ದೇನಿ ಮೀ ರೈತುಂಗ ಮಜ್ದಿಯೋಗಿ ಇದಾರಿ ಮೇಜು ಗಾಣು ಟೀಮ್ ಬಲ್ಲವಾಫ
මස්ද ශරුතුනිමාකම වඥා එම්වීම ශරුතුනිමාකම වාතීවේ උරණ පුරසත් මේ එරුවී ರೈತುಂಗ ಮೈದಿಯೋ ಗವಾದಿಗೆ ಸತೇಗ ನೋದಿ ತಿಮ್ಮನ ಮಾದಾಗ ಶವಿನಿಗೆ ದರ್ಹಂ ವಿಮರ್ಶೆಯಾಮದ ಬಹುಸ್ಕೋರಬಂ ಫೆನಿವಡಾನ್ನವಾತೋ ವೋಟೋ ಮಟ್ಟಕ ವೋಟರಂಗ ಬೇದ ಜಸ್ತವಾ ದೇವಮ ಇದಾರಿ ಮೇಸ್ಗೋ ದನ್ನೋ
ಓಟ ಧನ್ಯವಾದಾನ ಉರಿಯ ಇಜ್ಜತ್ರಿ ಮೆಂಬರ್ ಮಸ್ ಕಾರ್ಡ್ ಕೊಳ್ತಾ ಚೆಹಕೊಲ್ಲೆವ ಹಂದಂ ಫುಲ್ ಕೊರ್ವಂ ರೈತುಗೆ ಮಜ್ದಿವೆ ಗವಾದಗೆ ಸತೆಗ ನೋದಿಯ ದೇವನಮಾದಾಗ ದಶುಂ ಹಿತದು ದೆಕುನು ದಾಯರಾಗ ಇಜ್ಜತ್ರಿ ಮೆಂಬರ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ನಾಜಿಲ್ ಉಷಲ್ ಬಾಫಾ ಕುಲ್ಲಿ ಮಸಲೆ ಮಜ್ದಿವೆ ಬಹುಸ್ ಕೊರೆ ಮಾಮದ ಇಜ್ಜತ್ರಿ ಮೆಂಬರ್ನ ಫಿನಿವಡಾನ ವಾಗುತ್ಕ ಬೋಟ್ ದೆಬುಗತೆ ದೆಮ್ಮೆ ನೆಗುನು ವೋಟ್ಗೆ ನತೀಜ ಮಜಿದಿಯೋಗೆ ಜುಮ್ಲಾ ಮೆಂಬರುಂಗಾದು ನೋದಿಯ ತಿನೈ ಹಾಜ್ರತಿ ಮೆಂಬರುಂಗಾದು ಸಾಳಿಸ್ ತಿನೈ ಫೆನ್ನಕಮ ವೋಟ್ ದೇ ಮೆಂಬರುಂಗಾದು ಅಶೈ ನುಫೆನ್ನಕಮ ವೋಟ್ ದೇ ಮೆಂಬರುಂಗಾದು ತಿರಿ ಸತರೈ ವೈಗೊತಕ ವೋಟ್ ದೇ ಬೇರು ನುವಾಕಮ ವೋಟ್ ದೇ ಮೆಂಬರು ಕುಣ್ಣೈ ವೋಟ್ಗ ಬ್ಯಾರಿ ಮೆಂಬರುಂಗಾದು ಸಾಳಿಸ್ ದೇಯ್ ಫಾಸ್ಮ ಬೇನುವಾದದು ಬಾವಿಸ್ එහිකම ඉතදු දෙකුණු දායරාගේ ඉජ්ජතර මෙම්බර් ඉබ්‍රාහිම් නාස්දු හොෂල්වි කුල්ලි මස්සදේ මජිදියෝගේ බහුස්කුරාක ෆාහෙන් නොවි ආද මිහා හිසාබුන් අවුන මිදනි 30 මිනිටුක හුස්මගුත් කොළ දෙන් අරුන් මෙන් එඹරි මසකතන්නානේ 11 ජහාරු වරපොර ශුක්‍රියා ಮಿಗಡಿಗೆ ಫಾಕೊಲ್ವೆ ಕುಳಿಯೋರ್ಗೆ ಮುಹಿಮ್ ಹಬರ್ತಾವಗೆ ತೆರೆಗ ದೇಹರ ಫಹಂ ಗದರ್ ದಂಡುಗ ದಿವೆ ಗಾಮಿ ಫುಟ್ಬಾಲ್ ಟೀಮ್ ಕೋಣ ಫುರ್ತಾ ಮಿಚ್ಚಂ ಬದಿಮು ಕ್ಲಬ್ ಮೋಡಿಸ್ ಕಪ್ ದ್ಯಾಸ್ ಫಾನ್ ಸವಿಯುಗೆ ಕ್ವಾರ್ಟರ್ ಫೈನಲ್ ದಂಗ ಎಸ್ಟಿಒ ರೆಕ್ರಿಯೇಷನ್ ಕ್ಲಬ್ ದತುರು ಕುರಿ ಹಬರ್ಗೆ ಇತುರುಂ ಇರಾಗ ಎಬರ್ಗೋ ಅಣ್ಣಹರ್ ಬೇಮ್ ಹಮ್ಜಿಫಾ ಫೀಫಾ ವರ್ಲ್ಡ್ ಕಪ್ ಗೆ ಜಾಗೆ ಸೌದಿ ಅರೇಬಿಯಾ ಕಶರ್ ಕುರಿ ಹಬರ್ ಫಾಕೊಲ್ವೆ बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम कुलियोर खबर बल्ला फरात का मरहबा दंडवा निगडी खबर आय को मिबतो कोली अलवन मरम शानीसा